ए जी एगो बात कही कहीं जी। अरे देवर जी कमैया धमैया के खाली बैठ के खइबे करू हैं खाली रहुए करम हम करम आ खाए के ऊ खइया। ऐसा का बोला तारू रतन के बारे में? अरे का रतन छोट भाई होगा ना। अच्छा बताई हम का गलत बोला तनी ये पहले बताई कि देखी रहुआ दिन भर खेते में करतनी हम दिन भर आके खेते में करतनी आ जाके घरे हम बनावतनी ऊ खाली खात रह तो ई नीक लागता। अरे कमात हम छोट बाबू बा ऐसा ना कहे के चुप रही बस ना कहे के ऐसा। हां ठीक है भैया। हाँ रतन बोला। पेपर आवे वाला बाटे सोचते कि तैयारी करे खातिर इलाहाबाद चला जाए। रतन ठीक बात कहत बड़ा लेकिन देखा अब वही तो पैसा ना बा लेकिन फसल एकदम तैयार बा। हाँ फसल तैयार बा एक फुट कौड़ी ना दिए ठीक है। ए रतन बाबू काले से अपन चूल्हा चौकी अलगे कैला अलगे बनाए खाए हमनी के लगे गुजारा ना होई ठीक बा। ई का बोलता नहीं जी रे काहे न बोलतनी जी ना बोली का करम जिंदगी भर बैठा के खियाम का अपन देखियो अपन कन्हैया काल के इनके मेहरारू इनके खियाई काल के इनके मेहरारू खियाई मतलब हम सबका थो भलबनी का गवासिया भलबनी। अरे कमाई तो हमनी के सेवा करी नो। अरे बड़का सेवा करी नु जाई ठीक है अपन चूल्हा चौकी देखिए हमरा ना जरूरत बा चली जी। का कहा तारू काहे ना कही हां अरे भाई बा कहाँ जाई? हाँ तो का करी कपर प्लेट ढोइन का राउर भाई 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 करते अजो तक ले तो देखते बनी ना के अरे को दैया बा नहीं जांगर का जाई जी बबू जी। बाबूजी घरे में 2 चूल्हा ना होई हम ही चल जाते हैं छोड़ के बाकी आप लोग खुश रही ठीक बा। खुश रह दी तब कहो बाबा यही उम्र में काहे जोग रमाइली है? अब का बताएं बाबा बहुत लंबी कहानी बा ला हम सुनावत ही आप सब सुनी जा। सुनावा बाबा। बाबा सुनावा ठीक सुनाओ तनी। माई के ललनवा बन ले है जोगिया बन बन भटके हो राम। हाँ बन बन भटके हो राम। अब त चरवा के सुख नाही मिली थमत नहीं खैसुअन के धार थमत नहीं खैसुअन के धार। बन बन भटके हो राम बन बन भटके हो राम। एक ही माई के 2 गो ललनवा राजे अवर रतन कुमार। हाँ राजे अवर रतन कुमार। राजे के रहली सुनर रनिया रतन भैया रहले कुंवार। रतन भैया रहले कुंवार। बन बन भटके हो राम बन बन भटके हो राम। भौजी
के बतिया रतन के लगीगा, छोड़ी दिहलन घरवा दुआर। हाँ, छोड़ी दिहलन घरवा दुआर। रतन है भैया बनी गईल जोगिया, घूमे लगलन घरवा द्वार। हाँ, घूमे लगलन घरवा दुआर। बन बन भटके राम, बन बन भटके